देखत बानी आज 4 महीना हो गई, बाकी बिटिया के ससुराल से ना केहू आयल ना कोनो खोज खबर ले ले। यहाँ तक कि एगो फोन करके भी ना पूछले कि बिटिया कैसन बड़ी। का करबो, जोगी जमाना ही है बा। समय खराब भइला पर केहू काम ना आवे। गिरला पर सहारा देवे के बजाय और गिरावल जाला। यही सब समय के फेरा हो। सही कहत बनी जी, जबले दामाद जी रहले तबले बिटिया 4 दिन भी ना रह पावत रहे, मगर ओकर परिवार वाला इतना स्वार्थी निकलल कि जे पूरा परिवार चलावत रहे उहे के बीवी बच्चा के नइखे पूछत। आखिर हमने के कर भी का सकीला। दा हमरा के आइला। अरे बिटवा, भगनिन के झूठा ना खिलावे के, कंगाल हो जाइबा। का ए माई, तू एकदम ढकोसले में पड़ल बाड़ू। अरे प्यार बटला से केहू कंगाल होला का? अरे बेटा, बात ई ना है। दरअसल भगना भगनी ब्राह्मण के समान पूजनीय होला। अब पूजनीय के कबो जूठा ना खिलावे के। बाबूजी सही कहत बाड़े। अरे भैया, खाए दनाए लो के अपने हाथ से खा ली लो। तू खा। अच्छा ठीक बा। ए बेटा, तू लोग खा अपने हाथ से खा लो। बाबूजी, हम ही सोचत रहनी कि राधा अगर हमनी के संगे एजा रहत त का हर्ज बा। यही जा। हाँ, मने ओजा कष्ट में रहले से अच्छा ई बा कि राधा हमनी के संगे एजा रहत। लेकिन बिटवा, राधा की ससुराल वाले का सोची है? का सोचिए माई? अरे उलन के कोनो चिंता फिक्र बा? 4 महीना के दिन हो गए, केहू खोज खबर ना लेलस कि राधा कैसन बाड़ी कैसन नहीं बाड़ी। अब देख ना, चिंकी मिंकी एजा रही हैं तो एलोन के पढ़ाई लिखाई एजा हो जाई। अब बड़ भइला पे एलोन के शादी बियाह हो जाई। और रहल बात राधा के, तो राधा के जीवन हमनी के संगे गुजर जाई। और बबनी के उजा हिस्सा बखरा बा, ओकर का होखी? कैसन हिस्सा बखरा? अरे ऐसन हिस्सा बखरा ऊपर पड़े जो ने जीवन में इतना कष्ट और दुख लिखल होके, ऐसने घर द्वार में ऊपर पड़ जाओ। बेटा, बात तो तू सही कहा तारा, लेकिन एक बार एकरा पर सोच विचार लेता तो अच्छा रहे। जाए दना भैया, दुख से घबरा के घर छोड़ के थोड़ी ना भागल जाला। अरे ना बहनी, ऐसन बात नहीं है, लेकिन वो घर ना जंगल हवे, वो जो इंसान ना जानवर रहने। हम फैसला कई ले बनी कि तू एजा हमनी के संगे रहबो, बस। ए बेटा चिंकी मिंकी, अरे आवा लोग हो, लेट होता। अरे बेटा, कहाँ जात बड़ा? मायू चिंकी मिंकी के एडमिशन कराए बना, हो जाते नहीं। अच्छा, ये तो बहुत बढ़िया काम बा बेटा। चला मामा। अरे आ गिला लोग, बैठा जल्दी। हे रौनक बेटा, सुना, संभाल के जइहा, बच्चा लोग के बैठे ले बड़ा। ठीक बा बाबूजी, चलते हैं भाई।
देखी जी, चिंकी मिंकी के एडमिशन करावला की जरूरत वो कॉन्वेंट में। देखी जी, बाकी सब तो ठीक बा, वो केहू और के अमानत बाटे, हमनी पर उनका अधिकार ना बाटे। कल के बबुनी के ससुराल वाले आके लिया जी हैं, तब तक कुल पैसा पानी में फिर जाई ना। तो चिंता मत करा, अब राधा और चिंकी मिंकी कहीं ना चाहिए। अगर वो लोग लेवे खातिर भी आई है ना, तब वो हम ना भेजा। लेकिन लेकिन कुछ ना, जौन हम कह देनी वो कह देनी। देखी जी, अभी आप भावना में बानी, पर सच्चाई तो ई बाटे कि जीवन बहुत बड़ा होखेला, ऐसे तो ना कटी ना। अरे जब तक हमनी के बानी तब तक ठीक बा, काल के बहू बेटा के जमाना आई और बहू कैसन होखी कैसन ना निर्वाहन कर पाई केकरा के पता बा। अरे जीवन के फैसला भावना में बह के ना लियल जाला। तो हम का करी? हमार मानी तो एक बेर और दोबारा जाए दी, फिर जैसन हुई कल जाई। लागत बा भाभीयों के ऊपर हम भार हो गए। अम्मा जी, आपे सोची, बबुनी के हुजा हिस्सा बखरा बाटे, ओकर का होखी? और अगर बबुनी हिजा रही हैं तो ऊ सब उनकर हिस्सा ना दिहे ना। हमार मानी तो बबुनी के एक बार दोबारा जाए दी। बात तो सही कहा तारू, बाकी राधा के परिवार वाला के राधा के साथे व्यवहार अच्छा ना रहेला। हाँ, राधा बिटिया की वजह बहुत दुख बा। हमके नहीं लगत कि राधा बिटिया की वजह दोबारा जाए के चाहिए। ना माई ना, अगर बबुनी अच्छा से रही हैं तो उनकर हिस्सा दिला के अलगा करा दिहल जाई। अब फिर पूरा परिवार सुखी से रही ना। कुछ होके, लेकिन हम अपने बहन के वो घर में दोबारा ना भेजब। हाँ, देखा बहुरिया, अगर वो एजा खुश बाड़ी तो ओके खुश रहेदा। भगवान ओकरा ऊपर इतना बड़ा विपत्ति काहे डलती? अगर ओकर किस्मत ना खराब होत तो वो एजा ओजा काहे भटकर? तू ही बतावा, केहू नैहर में रहे की चाहता रा? ओकरा के ओजा तकलीफ बा, तबे ता ना जाए के चाहता री बेचारी। एजा भी पूरा परिवार पर हम भार हो गए बानी। का करी, कहाँ जाए? अगर दोनों बचिया सब बढ़ना रहती तो हम जीवन से मुक्ति ले लेती। वीरेंद्र सही कहा तारे, हमके भी लागता राधा के मायके में बितावल भारी हुई जाई। अब देखा ना, जब आइल रहली तो कितना खुश रहली, और अब देखा फिर से उदास हो गई। ओकर जिंदगी के कुछ न कुछ स्थायी उपाय तो सोचे के होखी। सही कहा तारू, आखिर कल का जाओ? यह बात तो हमके नहीं खे समझ में आवत। राधा के उनके ससुराल में ऐसा दुर्गति भइल बा कि उनके दोबारा ससुराल भेजल ठीक नहीं खे। अरे देखी ना, इतना दिन हो गए लेकिन केहू खोज खबर ना लेलस कि राधा कैसे बाड़ी। अरे केहू झूठ मूठ में फोन भी ना कैलस कि तू कैसन बाड़ू कैसन नाही। हमके तो ई लगता कि वो लोग अपनी तरफ से सारा रिश्ता खत्म कर चुकल बने। आखिर कोयल का जा दूसर बिया। हाँ, बबुनी के दूसर बिया करेले ठीक रही। दोसर बिया के करी? दोसर बिया ओहो विधवा से? काहे बाबूजी, काहे न करी दूसर बिया? एगो आदमी के औरत मरेली तो ओकर दूसर बिया हो सकेला। उहे एगो औरत के विधवा होखे पे ओकर दूसर बिया काहे न हो सकेला बाबूजी? सही कहा तारू बहू, ये ठीक रही। ए जी, राधा का बिया खोजी। ठीक बा, खोजा तो जाइए, बाकी राधा दूसर बिया खातिर तैयार हुई हैं। वो हमार जिम्मेदारी बा, हम बात करब राधा से। तू लोग चिंता छोड़ा, तू लोग बस
राधा के ब्याह हो जा। ना माई, हम ऐसा ना कर पाई। हम दोसर ब्याह ना कर पाई। हमरा किस्मत में जौन लिखल रहल तवन भइल, जौन भोगे के रहल तवन भोगनी। अब आगे जौन दुख दंड मिली ओकरा के हम सह लिया, बाकी हम ब्याह ना करब। बिटिया, ये जीवन बहुत बड़ बा, दूसर के सहारे ना कट पाई। माई, हमके केहू के सहारा की जरूरत नहीं है, और अगर पड़ी भी तो रवा लोग बानी ना। बाबूजी, भैया, भाभी सब केहू तो बड़ले बाना। हाँ, सब बानी, सब तोहरा साथ बानी बिटिया। लेकिन नैहर कितनो लायक होखे, नैहर में जीवन पार ना होखेला। हमार बात माना बेटा, ब्याह कइला। लेकिन माई, बिटिया, सबके ये इच्छा बा, और तोहर बिटियन के भलाई भी इहे में बा। बिटिया, हम तोहर माई बानी, तोहर हित के बारे में सोचे नहीं। अच्छा तुहे बतावा, कौन माई चाहेली कि ओकर बिटिया ओकरा से दूर जाए? बाकी हम जानतनी अपना पास रहेले में तोहार हित ना बाटे बिटिया। ठीक बा माई, जौन तोहरा ठीक लगे कर। माई, चुप हो जा बिटिया, चुप हो जा, चुप हो जा। माई, काका पाव लगी। अरे झगड़ू, आओ बैठा बैठा बैठा। तहरे की याद करत रही हम। रौनक, हाँ बाबूजी। जा झगड़ू खादी चाय पानी ले आवा। ठीक बा अरे बाबूजी। नहीं काका, घर में सतावत नहीं, चाय पानी कुल हो गइल बा। बताई रहुआ कैसे याद कनी हमके? झगड़ू, तू हमार बेटी के कुल स्थिति परिस्थिति जानते बाड़ा, बड़ा तकलीफ में बिया। हम चाहतानी कि ओकर दोसर बियाह करा दी, शायद दुख कुछ कम हो जाए। ई त काका तू बहुत बढ़िया सोचत बाड़ा, इहे होके के चाहिए। झगड़ू, यही से तारा की याद कैनी है कि तू तो हमेशा बियाह शादी करावत रहेला। तारा नजर में कोनो बियाह होखे त अच्छा घर बर बतावा। काका तू तनको मत घबरा, बिटिया खातिर एक से एक घर बा। हम तो कहता नहीं तू काले चला। तो ठीक बा, काल चले के। हाँ हाँ ठीक। खुश अच्छा रह। पड़ा। देखी रवा लोग हमार बात के बुरा मत मानी, ई ब्याह नहीं हो सकत। अरे दुआ ब्याह लइकन के शोभा देवेला, लइकिन के ना। आपके लइकी से आपन लइका के ब्याह करके हमके गांव समाज में जग हसाई नहीं करे के बा। रवा लोग माफ करें। चलो तनी, प्रणाम। प्रणाम। आप सब बात के समझी, दुआ तकले त ठीक रहा, बाकी दूदू को बच्ची के माँ ई ठीक ना बा। अगर वह दोनों बच्ची ना रहती तो हम ई ब्याह कर देती। आप सब हमरा के क्षमा करी, ई ब्याह हम ना कर सकी। अब का होगी? अब हमार बिटिया के जीवन कैसे पार होगी? अरे तू परेशान काहे होता रो? कहीं ना कहीं तय होइए न जाई। हाँ माही, हमनी के बानी जाना, हमनी के ढूंढल जाई। तू काहे परेशान हो खतड़ू? एक काका, हमरे जान पहचान के एक और ब्याह बाटे, और लड़का भी अच्छा बाटे, नौकरी भी करेला, घर दुआर पर परिवार सब अच्छा बाटे। लड़का का ब्याह हो गइल रहे, पत्नी बीमारी से मर गईली, एगो छोट लड़का बा। उनकरा कहनाम बाकी जे हमरा लड़का के संभाली, हम वही से ब्याह करेम। अगर रउआ कहीं तो हम जाके बात कर लें। हाँ, कहीं जाओ, जाके बात करी। अब लड़का संभालल कोनो भार बका, हमार राधा सब संभाल ली है।
ठीक बा, कल चलो। ठीक बा काका, प्रणाम। प्रणाम। देखिए भाई साहब, परेशान ना होके, शादी ब्याह कैले के हमरा और बेटी की जरूरत बा, और रउआ हमार बेटा के। रउआ के हमार बेटा पसंद बा, हमनी के आपके बेटी। सब ठीक बा, बेझिझक शादी की तैयारी करी। अपने बड़ा महान बानी, आपके जैसन सज्जन इंसान के यहाँ रिश्ता करके हम धन्य हो जाए। जाना तनी दुआ बियाह पे ना जाने लोग कितना तरह के बात बनावेला। सही बात बा। ऐसन कोनो बात नहीं खे, रउआ सबके आपन अपन विचार बा। जी हमके शादी पसंद बा, आप शादी के तैयारी करी, बियाह होखी। देखी जी, वो सब तो ठीक बाटे, बाकी हमार एगो शर्त बाटे। कैसन शर्त? बियाह होकी त दुल्हन तो हमरे घरे अहन, बाकी उनकर दोनों बेटी सन ना आई। काहे से कि हम उ लोग के ना अपना पाई। ठीक बा अम्मा जी, हमके राउर शर्त मंजूर बा। हम अपने भांजन के अपने लगे रखा। और कोनो बात? अरे ना ना, और ही कोनो बात नहीं है, खाली वो दोनों हमरे घरे ना आवे के चाहिए। ठीक बनाइए। बाकी हमके ही शर्त मंजूर नहीं खे। हम अपन बच्चियन के कोनो हाल में छोड़ ना सकीले, चाहे बियाह होके चाहे ना। देखा बिटिया, हमार बात माना, ये तो हर जीवन के सवाल बाटे। माई, हमरा जीवन से ज्यादा जरूरी हमरा खातिर हमार बेटी बाड़ी सन। बस ये लोग के बारे में हम सोचा तानी, ये लोग के बिना हमार जीवन अधूरा बाटे। बाबूनी, चिंकी मिंकी के चिंता जिन करी, हमनी सब बानी ना। राधा, चिंकी मिंकी के हमनी के संभालियल जाई, एलोन के पढ़ा लिखा के शादी ब्याह कर दियल जाई। देख बेटा, एगो तो एकनी के लड़की जात बाड़ी सा, का लोग के सियान हुई से शादी ब्याह हो जाई तो ओ घड़ी तो अकेले हुई जेबू नु, तो अकेले का करबू? तो शादी कर लेबू तो तहर परिवार मिल जाई, जीवन आसानी से कट जाई। तू अपन जीवन के बारे में सोच बेटा, हमार बात मान लो। बाबूजी, हम एगो माई बानी, और हर माई के जीवन ओकर औलाद होखेला, ओकर बच्चा होखेला। ये लोग हमार जीवन बाटे। बुचिया, अब तू है लोग अपन भाई के समझाओ, न तो तू लोगन के मोह में अपन जिंदगी बर्बाद कर ले। नानी, रुआ मत, चुप हो जा नानी, हम माई के मना ले। हाँ नानी, हमने अभी जाता नहीं मम्मी के पास। मम्मी, जब नाना नानी इतना कहते बड़े तो ब्याह कर लाना। बिटिया, हम ब्याह ना कर सकेले। हम ब्याह करके चल जाए तो तू लोग कैसे रहबू? मम्मी के बिना रह पाइबू? मम्मी, हमनी नानी के पास रह लिहल जाई, हमनी के कोनो परेशानी न बाटे। बाकी बेटा, बाकी रोके कुछ ना मम्मी, आपके ब्याह करे के होगी, आपके हमने के कसम। बिटिया, ये तो का कहलू? अरे हमके धर्म संकट में डाल दे लो। अब हम का करी?
ना हम तो लोग के छोड़ सकीले ना तो लोग के कसम के तोड़ सकीले। मम्मी तू बियाह कर लेना, सब ठीक हो जाई। बिटिया हम ब्याह करब, बिटिया ब्याह करब।